नमस्कार। आजकेर आलोचनार विषय हच्छे 1432 सिंह राशिर क्षेत्रे केमन जाबे बा 2025 सिंह राशिर क्षेत्रे किन्तु समस्या थाकबे, कारण शनि सप्तमे आछे। सबचेये बेशी सिंह राशिर समस्या होबे विवाहित जीवन निये। एमनि सिंह राशि अग्निकारक राशि और ए बछरटा मंगलेर बछर, सुतरां एरा रेगे गेलेई प्रचंड भावे राग बाड़बे। तार फले किन्तु नानान भावे संघर्ष एवं नाना रकम भावे किन्तु डिस्टार्ब आसबे। विशेष करे काउर साथे एडजास्ट होते चाइबे ना, मानसिक भावे तारा डिप्रेशने थाकबे एवं झगड़ा करे तादेर किन्तु मन खूब खराब हो जाबे। चाकरी एवं विवाहित जीवनेও समस्या आसबे सिंह राशिर क्षेत्रे। मान सम्मान किन्तु हानि होते पारे यदि बेशी परिमाणे झगड़ा बा विवादे जड़ान, ताई सतर्क करे दिलाम। आरेकटा कथा बोलबो, जादेर चाकरी होच्छे ना तारा किन्तु आज चाकरिर दिके चेष्टा ना करे बिजनेस करबेन, कारण ए बछरटा तादेर समय किन्तु खराब। बरंच बिजनेस करले शनि यदि पावरफुल थाके ताहले बिजनेसटा करते साहाज्य करबे। सिंह राशिर मेन समस्या हच्छे मेंटाल डिस्टार्ब आसबे, मने नाना रकम दुश्चिंता थाकबे, एर फले किन्तु मानसिक डिप्रेशने चले जाबे। ताई अवश्यई सिंह राशिर लोकेरा सब समय माथा राखबेन जे এই বছরটা তাদের কিন্তু নানান ভাবে সমস্যা থেকে বেরোতে গেলে নানান ভাবে তাদের কিন্তু মেডিটেশন এবং ঈশ্বরের প্রতি ভক্তি বাড়াতে হবে। মন্ত্র জপ করতে হবে, যাদের গুরু মন্ত্র আছে তারা জপ করবেন, তার সাথে হরে কৃষ্ণ মহামন্ত্র জপ করবেন, কলিযুগের মহামন্ত্র, তার সাথে অ্যাস্ট্রোলজিক্যাল গাইড মেনে চলার চেষ্টা করবেন। দেখবেন অ্যাস্ট্রোলজিক্যাল গাইড যদি মেনে চলেন, ভালো অ্যাস্ট্রোলজারের गाइड यदि चलें ताहले किन्तु अनेकटाई हेल्प पाबेन, समस्या थेके बेरोते पारबेन। ताहले आमार अनुष्ठान तो अनेक टीवी चैनेले देखछेन, तार साथे आबार यूट्यूब चैनलटाओ देखा जाच्छे, सुतरां एटा सबस्क्राइब करे नेबेन। किन्तु सिंह राशिर एकटा दिक किन्तु खूब भालो, सेटा हच्छे जारा हायर स्टाडी करछेन, एडुकेशन खूब भालो पढ़ाशोनाय तादेर किन्तु शनि महाराज प्रचुर सक्सेस देबे। एटा किन्तु एकटा खूब भालो दिक। जारा विदेशे करे गिये हायर स्टाडी करछे तादेर खूब साफल्य देबे, जारा एई देशेও हायर स्टाडी करछे तादेर खूब साफल्य देबे। प्लास जारा व्यवसा लोहा लक्करेर बा बिल्डिंग बा जारा कन्स्ट्राक्शन लाइने आछेन बा रियल एस्टेटेर बिजनेस करছে তাদের কিন্তু চরম সাফল্য দেবে। এই জায়গাগুলোকে দেখে নিতে হয়, তার জন্য আমরা আছি। বড় অ্যাস্ট্রোলজারকে দেখালে সেই জায়গাটা কিন্তু বলে দিতে পারে তারা। গুরুত্ব এখানেই। মানসিকভাবে সিংহ রাশির লোকেরা অনেক স্ট্রং হয়, তার সাথে তারা যদি সততার সাথে কাজ করে এবং তারা যদি মেডিটেশন করে, ভগবানের নাম করে, তাহলে কিন্তু অতটা খারাপ দিন আসবে না সিংহ রাশির। তাই এখন থেকে সতর্ক হয়ে চলবেন, কারোর সাথে বিবাদে যাবেন না, কারোর সাথে অশান্তিতে যাবেন না, কারোর সাথে দলাদলিতে যাবেন না, কারোর সাথে ঝগড়ায় বেঁধে যাবেন না, তাহলে কিন্তু আপনাদের ভালো সময় আসবে। এই কথাগুলো মেনে চলুন, কারণ শনি সপ্তমে আছে। বিবাহিত জীবনে বেশি ঝগড়া করতে যাবেন না, তাহলে কিন্তু ডিভোর্স হয়ে যাবে। এগুলো মেনে চললে আপনাদেরই উপকার। আমি প্রত্যেকটা মানুষের এগুলো বলে দিচ্ছি, আপনারা গাইডগুলো মেনে চলুন, দেখবেন সাকসেস পাবেন। আমার অনুষ্ঠান দেখছেন, সিটিভিএনেও দেখছেন, অনেক চ্যানেলে দেখছেন, কিন্তু অ্যাস্ট্রোলজিক্যাল গাইড যদি চাই তাহলে অনলাইনে দেখান। আমি আধ ঘন্টা ধরে অ্যানালাইসিস করে দিই এবং প্রত্যেকটা মানুষকে পুঙ্খানুপুঙ্খানু বিচার করে বলে দিই। ভালো থাকবেন। নমস্কার, আজ এই পর্যন্ত।